तो हमारा सोइया दिक पातर कमरिया ओ कबरिया धरतनी निक लागेला। हम सैया जी लाखों में एक बारे हो हमरा खातिर सखी परफेक्ट बारे हो हम सैया जी लाखों में एक बारे हो हमरा खातिर सखी परफेक्ट बारे हो मीठी मीठी बोलिया उनका मीठा लागेला, मीठी मीठी बोलिया उनका मीठा लागेला। तो हमारा सैया दिक पातर कमरिया ओ कबरिया धरतनी निक लागेला। तो हमारा राजा जी के पातर कमरिया ओ कबरिया धरतनी निक लागेला। सैया दिक पातर कमरिया कहरी का बड़ाई सुघराई में आगे फिर जब हाथ से बाल हीरो यस लागे कहरी का बड़ाई सुघराई में आगे फिर जब हाथ से बाल हीरो यस लागे। हमके कहल जानता हमके ठीक लागेला, हमके कहल जानता हमके ठीक लागेला। तो हमारा सैया जी के पातर कमरिया ओ कबरिया धरतनी निक लागेला। तो हमारा राजा जी के पातर कमरिया ओ कबरिया धरतनी निक लागेला। सैया दिक पातर कमरिया बाट छाव भाव आफत अनिल प्रेमी के खाए खातिर जीनिस लावस अच्छा किन के।